गोड़ लगतनी। अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस बा आज। वही अवसर पे हमारे को लिखल गीत रउआ सबके सामने प्रस्तुत कर रहल बनी। छोटहन गीत बा, देखल जाओ। भोजपुरी कहेला ना हो लोगवा, भोजपुरी कहेला ना। भोजपुरी कहेला ना हो लोगवा, भोजपुरी कहेला ना। कि हम त भारत के हई भाषा के लोगवा, भोजपुरी कहेला ना। भोजपुरी कहेला ना हो लोगवा, भोजपुरी कहेला ना। कि हम त भारत के हई भाषा के लोगवा, भोजपुरी कहेला ना। आगे देखी सबे कवि के का भाव बा। संस्कृत के बेटी हैं हम, कैथी जैसन लिपि बा। संस्कृत के बेटी हैं हम, कैथी जैसन लिपि बा। सुंदर सुंदर साहित्य लिखल बा, एक से एक गीत हो। सुंदर सुंदर साहित्य लिखल बा, एक से एक गीत हो। रघुवीर नारायण बटोहिया लिखले, रघुवीर नारायण बटोहिया लिखले। महेंद्र मिसिर पूर्वी हो। रघुवीर नारायण बटोहिया लिखले, महेंद्र मिसिर पूर्वी हो। भिखारी ठाकुर जी के, भिखारी ठाकुर जी के सभे जानेला हो। भोजपुरी कहेला ना, भोजपुरी कहेला ना हो लोगवा, भोजपुरी कहेला ना। और देखी जॉर्ज ग्रियर्सन मेहनत कैले, भोजपुरी के भाषा कहले। जॉर्ज ग्रियर्सन मेहनत कैले, भोजपुरी के भाषा कहले। और ओ युग में कबीरदास जी भक्ति युग में वहां के भोजपुरी शब्दन के प्रयोग अपना दोहन में, अपने साखियन में प्रयोग कैनी। तो भोजपुरी के आदि कवि कबीरदास का कहतनी। कहत कबीर सुनो भई साधु, कहत कबीर सुनो भई साधु। अपना भाषा के सम्मान कर, कहत कबीर सुनो भाई साधु। अपना भाषा के सम्मान कर। सुंदर सुंदर साहित्य लिखा, सुंदर सुंदर साहित्य पढ़ा। सुंदर सुंदर साहित्य लिखा, बढ़िया बढ़िया साहित्य पढ़ा। आगे बढ़ा और दूसरों के बढ़ावा, आगे बढ़ा और दूसरों के बढ़ावा। कहे से कि भोजपुरी कहेला ना हो लोगवा, भोजपुरी कहेला ना। कि हम त भारत के हई भाषा की लोगवा, भोजपुरी कहेला ना।